अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बैठल रहे सैया मुड़ा नदी के किनारे पर, शक होते रहे मुड़ा सैया के व्यवहार पर। बैठल रहे सैया मुड़ा नदी के किनारे पर, शक होते रहे मुड़ा सैया के व्यवहार पर। भीतरी हु बनसी गिराई दिहले, हाँ भीतरी हु बनसी गिराई दिहले। मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले, मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले। बैठल रहे सैया मुड़ा नदी के किनारे पर, शक होते रहे मुड़ा सैया के व्यवहार पर। भीतरी हु बनसी गिराई दिहले, हाँ भीतरी हु बनसी गिराई दिहले। मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले, मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। लगल बा बंसी के नोक जब से भीतरी फेंके लागल खून। उहे बेरा दे सोया के देह में रहे बड़ा जुनून। कितनो हम चिल्हनी रे छोड़ले नाही हमके ऊ, छोड़ले नाही हमके ऊ। मुहवा पे धके ऊ हम के लुभाइले, ना जाने सहिया का हम के खिलैले। मुहवा पे धके ऊ हम के लुभाइले, भीतरी हु बनसी गिराई दिहले, हाँ भीतरी हु बनसी गिराई दिहले। मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले, मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। समुंदर में फेंकले सैया बंसी लगाई के थू, न देखले आगा पीछा पियो बंसी गइल भीतरी ढू। चिल्हनी माई माई तो गइल सैया हम सके रूठ, गइल सैया हम सके रूठ। सागर प्रेम सुमन के कही से बताई, सागर प्रेम सुमन के कही से बताई। शंकर निहित के कैसे समझाई, भीतरी हु बनसी गिराई दिहले, हाँ भीतरी हु बनसी गिराई दिहले। मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले, मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले। बैठल रहे सैया मुड़ा नदी के किनारे पर, तक होते रहे मुड़ा सैया के व्यवहार पर। भीतरी हु बनसी गिराई दिहले, हाँ भीतरी हु बनसी गिराई दिहले। मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले, मुड़ा मछली में फसरी लगाई दिहले। आहे रे दादा बॉडी दर्द होता। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।